जय जोहार संगवारी हो, मैं पीहू, आप मन के अपन यूट्यूब चैनल पीहू प्रिंस व्लॉग में स्वागत करत हूँ। सबले पहले तो आप जम्मो बड़े मन ला हाथ जोड़ के प्रणाम, छोटे भाई बहन मन ला ढेर सारा प्यार। अभी बजत हे सुबह के 9, तो मोर तरफ से आप जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग। मैं तो बढ़िया हूँ संगवारी हो, आशा है कि आप सब भी बढ़िया एवं स्वस्थ हो। मैं आज बहुत लेट बनाहूँ संगवारी हो, काबर कि आज थोड़ा लेट से सो के उठे हूँ, काबर कि आज मोर माँ ह अकेला गे हवे पान टोरे बर, अउ मोर बहिनी रहिस हे घर में, त ओहा सबो काम ला कर डरिस, जेकर कारण मैं कुछ काम करे के नहीं हे, इसे कहिके थोड़ा टाइम से उठे हूँ। त अभी बनात हूँ संगवारी हो, वीडियो ला देख सकथो। आज 7 बजे उठे हूँ संगवारी हो, बहुत टाइम हो गए रहिस हे एकदम। मोला मोर बहन ह पूछे बर आए रहिस हे कि दीदी कल चावल कति के बनाए रहे हस कहिके, त थोड़ा मैं नींद में रहे हूँ, बता तो दे रहे हूँ अतनक बनाए रहे हूँ कहिके, लेकिन भुला गए रहे हूँ। उठे हूँ जब तक कि मोर बहन ह अभी पूछे बर आए रहिस हे, भात बनाए बर रहिस हे कहिके, त एकदम झकमका के उठे हूँ संगवारी हो। निकल के देखथों, एकदम निकलथों, चिल्लाथों, हवस कइसे कहिके, त हाँ, हाँ, किसे, तब मोला अच्छा लगिस कि होइस हे काम ह घर के, अइसे कहिके, नहीं ते फिर के बजे तक के करते हो तो पता नहीं। आज पान टोरे बर गे हे संगवारी हो मोर माँ ह अकेला, त लाही तहान के फिर बांधे लगही। त आप मन देख सकथो संगवारी हो, मैं नहा धो के रेडी हो गए हूँ। 2 दिन तक के कंघी वंघी करे बर टाइम नहीं मिलत रहिस हे, काबर कि पान बंधई एकदम ज़्यादा हो गए रहिस हे, शाम हो जाए बांधते बांधते, तेकर सेती आज नहा धो के कंघी वंघी कर डाले हूँ, देख सकथो। आही तहान के पान बस बांधबो सीधा, अब ओकरे इंतजार करत हन माँ मन के, आत होही कब दे कर तो होही, पता नहीं अब कतिक जन आही ते। अभी 9 बजत हे, लेकिन धूप एकदम ज़्यादा हो गए संगवारी हो, घाम के कारण एकदम ज़्यादा गर्मी लगथे, आप मन देख सकथो। कतना घाम हो गए हे तेला, बाहर निकलते ही पसीना पसीना लगथे संगवारी हो। आज मैं घर में नहा हूँ, कपड़ा भी नहीं धो हूँ आज, कल धो हूँ। त माँ मन आही तहान के पान बांधे लगही संगवारी हो, कल गे रहे हूँ बेचे बर, आप मन दिखाऊँ वीडियो में। नहीं बना हूँ, सॉरी, कल वीडियो पान बेचे ल गे हूँ, तेकर वीडियो नहीं बना हूँ। त गे रहे हूँ, आ जाही फिर बांधबो, पता नहीं आज माँ आ जाही, शायद माँ आ जाही, मैं नहीं जाऊँ। ए बीजा ल कौन कौन जानथे संगवारी हो, देखो का के बीजा है बताओ। एला ना फोड़ के खाबे त एकदम अच्छा लगथे। कौन कौन खाए हो कमेंट में बताओ, का के बीजा है, एकर नाम ला बताओ। अच्छा लगथे संगवारी हो, मैं हा हमर घर करके लइका मन ला मंगाथों अपन बर, त लाथे सुखो के फोड़ के खाथों। बताहू का के बीजा है, पहचानो, कमेंट में बताहू आप मन हा का बीजा है तेला। मैं अब्बड़ के एकदम के मंगात रहथों, त लाने रहिस हवे, त सुखो दे रहे हों, तेला फोड़हूँ कहिके धरे हों अभी। माँ मन नहीं आथे, त ओकर आते तक टाइम पास करे लगही, त कहिके धरे हों। मोर बहिनी ओकर मोबाइल चला संगवारी हो, एकदम ओला भी बोर लगत होही। चलो मैं मिलवात अपन बहिनी से। तो संगवारी हो, मोर बहन से। जय जोहार संगवारी हो। हाँ, त आज काबर नहीं गे हस, एकर का करत हस? के मन नहीं रहिसे, त मैं आज मोबाइल चलात हूँ। का करत हस एकर बैठ के एकदम? मोबाइल चलात हूँ, मोबाइल देखो, देखो ये दे। कॉल करत हूँ। एकदम घाम लागत ना आज। आज बहुत धूप है ना। अब आजकल गर्मी ज़्यादा बढ़ गई संगवारी हो, जेकर कारण देखो धूप के कारण बाहर निकले के मन नहीं करे। हमन माँ के इंतजार करत हन, आही तहान के पान बांधे ल बैठबो, फिर गर्मी लगथे ना। हाँ। तो बने रहो संगवारी हो हमर वीडियो में लास्ट तक के। माँ मन आही तहन मिलथन हमन ह पान बांधते बांधते। पान टोरवइया मन लाइस संगवारी हो, माँ मन आइस त पान बांधे के चालू करत हन। एदे अभी अभी चालू करे हन, पाँच छः ठन बस बांधे हवे, देख सकथो। ओप्पा रखा है, अब बांधबो हमन, मैं बांधे लगा ओरियाहूँ तहान के बाद। फाइनली हमर पान बांधे के खतम हो गए संगवारी हो, उरक गे। देख सकथो एदे चाची अपन पान ला गिनत भी एदे दिखा थे संगवारी हो, आप मन ला देख सकथो गिनत। अब ए टूरा अब्बड़ जने रोवत रहिस ना रे आमा बर, मीठे रे। ले जय जोहार संगवारी हो का तो का ना, कैसन खा संगवारी हो, देख ले अब्बड़ के रोइस हे आमा बर ए टूरा ह ना रे। हाँ, तो आप मन कर होही त दे दे वहू ला, लान के दे दुहू, रोथे अब्बड़ के, आमा खाबो कहिके, अपन भाई के देख के रोवत रहिस हे। फाइनली हमर बोझा तैयार हो गए संगवारी हो, मैं जात हूँ बेचे ला। अउ उनकर रोटी जरा तल करस बस्सात हे। जा देखबे। चलो चल, फाइनली हमर पान बेचा गे संगवारी हो, देख सकते हो, सुखो के जात हन हमन ह घर। चलो मिलथन घर जाके। घाम ह एकदम ज्यादा संगवारी, देखो पसीना पसीना हो गए, देखो। फाइनली हमन घर आ गए संगवारी हो। अब नोनी ले जाने वाला है हमला गुपचुप खवाए ला। कहाँ हस या? चल, लेगबे ना, बता तो, काखो से गुपचुप खवाए, बता तो, बता ना। हाँ, त वो गुपचुप खाहूँ कहाथे, अपन पास हो कहिके। त हमन जात हन संगवारी हो गुपचुप खाए ला। कोन कोन ला पसंद है गुपचुप, कमेंट में बताहू, मोला त बहुत पसंद है। त चलो चलत हन हमन ह गुपचुप खाए ला। नोनी ह खवही, हमर बहिनी ह, तेला खाबो हम ह। त चलो मिलथन खा के। फाइनली हमन गुपचुप खा के आ गेन संगवारी हो। मोर बहिनी बनात हे खाना। का सब्जी बनात हस? दिखात मैं आप। देखो, ए बनात हे, का सब्जी बनात हस नोनी? करेला भरता। कैमरा में देख के बोली करती है। देखो, ए दे बनात हे हमर घर करेला के भरता। कोन कोन ला पसंद हे, ये बताहू कमेंट में। हाँ, अउ जेला नहीं पसंद हे, तहू ह बताहू, ऐसे बोलत हे ना वो। हाँ। हाँ, देख सकत संगवारी हो, मोर पाई लग आमा छीले के, हमन ह एला कथे सुतई, ए दे, एमे छीलथन, ऐसे करके एला खुला करी संगवारी हो, तहन के एकर अम्मट बनाथे गांव देहात के मन ह, तहन ओला खाथे। ए दे, अब भूंजी से डालथे, छीलथे। अब नहीं जानो, मैं भी भूंजी से डालथे कि नहीं डाले ते। अरे हमर यहाँ भाभी हरे, अभी नया नया बनी ना है। देख ले रहा। संगवारी हो, आगे। जय संगवारी हो, गना। जय जोहार संगवारी हो, इसी का। बड़ा, बड़ी चीजें में बाधा दे। आज के वीडियो ला इहें तक रखथन संगवारी हो। आशा है कि आप मन ला मोर वीडियो पसंद आइस होही। पसंद आइस होही त लाइक कर दू, कमेंट करके बताहू संगवारी हो कि कैसे बने हे वीडियो हो, आप मन ला कैसे लगिस। और चैनल ला सब्सक्राइब करके दो संगवारी हो, ताकि मोर वीडियो आप मन ला सबले पहली मिले। त आज के वीडियो इहें तक रखथन संगवारी हो। वीडियो में मोर से कहीं भी कोई भी गलती होइस होही, त मोला आप मन क्षमा कर दुहू। बाय।